ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छू। धन्यवाद। फिल्म में अचानक एक दिलीप नामपल्लीवार के मोर पास फोन आथे कि बस्तर टाइगर के ऊपर एक ठन पिक्चर बनना है, तेमा गीत आप लिखहू। मने एकदम फोर्सली बोलथे, आपे से ही लिखवाना है। तो मैं कहेंव यार, बड़ा अद्भुत संयोग है कि बीच बीच में भेंट होत रहिस हमर मन के, लेकिन पिक्चर से जुड़ाव दिलीप नामपल्लीवार के माध्यम से मोर होइस। और कहानी पढ़ने के बाद में मैं चिंतन करेंव मैं, ओकर बाद जेन कहानी लिखे हैं कुणाल जी और प्रीति जी दोनों, वो कहानी ओकर घर में जा करके वो कहानी के पूरा पठन पाठन करे के बाद सिचुएशन क्रिएट होइस कि ये सिचुएशन में आप ला गीत लिखना है, तो फिर ओपर कलम चला के प्रयास करे हंव। अब देखो प्रयास कतेक सफल होथे। ये फिल्म के माध्यम से आदिवासी संस्कृति से ऊपर उठ के जेन पूरा देश दुनिया में अपन नाम कमाइस, अइसन महेंद्र कर्मा जी के जीवन चरित्र के ऊपर ये फिल्म बनत हे। बचपन से, ओकर जन्म से लेकर के शहादत तक के, तो बड़ा प्रेरणादायी पिक्चर रही, समाज में अच्छा संदेश जाही। चार गीत के अभी सिचुएशन बने हे, चारों गीत ला जब संगीतबद्ध होही तब फिर आही, तब पता चलही कि गीत में हम जेन प्रयास करेन, ओमा सफलता मिले हे कि नहीं। ए नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। कमरा अउ खुमरी अरई तुतारी, अरा रा रा ता ता छू। हाँ, बुलंद मेज गीत, ये मने का है, 2012 में जब मैं नवा रायपुर में अपन वार्षिकोत्सव कार्यक्रम होथे छत्तीसगढ़ के, राज्योत्सव में एक रचना ल पढ़ेंव, तो ओकर डायरेक्टर ओमे रहिस हे श्रोता के रूप में। अउ मोला 2.5 साल तक खोजे हे कि कोन हे, का हे, एकर नाम, गांव, पता, केवल गीत ल सुने हो। एक बार अचानक संस्कृति भवन में मुलाकात हो गे, तो वहाँ फिर इसने दू लाइन गुनगुनाए तो बोले, "यार, आप ही हो क्या?" तो वो अपन साथ फिर लेगिस अपन स्टूडियो में, स्वप्निल स्टूडियो में। अब बताइस कि मोर ये पिक्चर के सिचुएशन में ये गाना है, आपके बिल्कुल लागू होथे, तो मोला ये गाना चाहिए। तो मैं कहा, "चलो, बढ़िया बात है।" ऐसे करके वो पिक्चर में गाना आ गे और पिक्चर राष्ट्रीय अवार्ड प्राप्त कर ली। तो ये उपलब्धि हो गई।